माँ, रुक जा, आज इसकी खाल उधेड़ूंगी, काम नहीं करता बुड्ढा। डिम्पल है। हे माँ। हाँ भाई। हाँ भाई। वो खेत क्यार में गया था मैं। अच्छा। उड़ै तो डांगरां नै फटूर मचा राख्या है। अच्छा रै, के बात भाई यार, मैं भी गया था इबे, तू गया नहीं, तेरे तै पहले मैं गया था, इतनी बार में कित गए डांगर? बेरा ना कित कै बड़ ज्यां भाई, एक बेरा ना कड़ै जा री है, घर में है कोन्या भाभी भी। भाई, उसके पंजे कोन टिकदे। चलो चल, चलो चल, चलो चल। हे आगी। देख, आगी। अरे, कड़ै धक्के खा कै आई सै, घर में दीदा कोन्या टिकदा के तेरा? बेरा नी कड़ै हांडे जावै साबत दिन। ताऊ, धक्के कोनी खाण गई थी, काम तै गई थी बाहरणै। एक आधा काम थाम भी निपटा लिया करो, सारे काम मेरे बांडे आ रहे हैं के? हाँ, तो जब घर के काम तो लुगाई ए करेंगी, और के मर्द माणस करेंगे घर के काम नै? तो मैं बाहर का भी करूं और घर का भी करूं, एक आधा काम तो थाम ओट ले जो, बाहर का थाम भी कर दो। हाँ, तो जब करणा पड़ेगा, घर में तन्नै ए करणा पड़ेगा सारा काम, खेत क्यार का हम संभाळण लाग रे। किते ना खेत क्यार का भी संभालते दिखदे मन्नै। हाँ। कौण सा जावै सै खेत में, नू तो बता दो एक बार मन्नै। आड़ै बैठे रहो सो। जांदे क्यां तै कोनी, मैं गया सुबेरे, अर 2 घंटे पहले ही आया है भाई। रहण दे ना ताऊ, साल 6 महीना में एक बार चला जाओ, उससे मुंह लाणे देण लाग ज्या सै। घणी ना बोलै, तेरी पड़ोसी सुणै है। हाँ, मेरी ए तो आवाज पड़ोसी सुणै हैं। थाम जो इतने सालां तै करते आण लग रहे, वो पड़ोसी कोन देखते के? बोड़िया, तेरा तो वो काम है, अरे हमारे पिया घर नहीं, हमें किसी का डर नहीं। चबर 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 कितनी बोल रहा है, जरूरी इतना फालतू बोलणा? काम की बात करया करें, हम खेत में काम कोनी करदे, बाहर भीतर का काम हमनै बता, हम करांगे। तो ताऊ, मैं नू थोड़ी ना कहूँ हूँ अक थाम काम कोनी करते, पर न्यू भी तो देख ल्यो ना, इब उनकै जाणा था सतबीर होर कै, उनका बूढ़ा मर रहा था, उठै ही मन्नै जाणा। अरे, के रोळा कर रही सै? देख, यो आ गया, लुगाई का गुलाम है। अरे, के बाहर हांडण लाग रही, फर फर करदी, इन्नै घर में नहीं रहण की कह सकदा तू? अरे, न्यू किस तरह बोल्या? और के करेगा? सिर पै टंग रहा म्हारै, किमे काम कह द्यां, जब म्हारै सिर पै आवै है। ये बेरा ना कड़ै तै आई सै, हमनै तो कही है तो सिर पै आवै म्हारै तो। कड़ै के मुजरे करण जा रही थी, गई होगी घेर में। किसी बात करण लाग रहे हो, थोड़े बहुत तो शरमा जाओ। थारे भाई बैठे सै, अपणी घर की लुगाई नै नू कह्या करै के बाहर मुजरा करती हांडै है, काम सर गई थी, खाली ना हांडदी मैं। हाँ भाई, तेरी लुगाई तो हाथां में तै लिकड़ गई भाई, ना तो म्हारे घर में लुगाई इतनी बोल जा, मतलब ही नहीं होया कदे। अरे हाथां में तै के लिकड़ गई, या तो तेरह ताली बन गई है। डक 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 सारी गाल की सारी ईंट फोड़ दी। तड़के लिकड़ कै जावै, सांझ नै आके बड़ै है मेरे यार। घरां किमे काम कोनी के? अरे तो भाई रामफल, समझावांगे इब्बे, इसतै के कहचाई करूंगा मैं, चिंता ना करै। देख ले भाई, जुकर सुलटी जा, ना तो घर की इज्जत का नाश हो लिया बस। मन्नै इसा के कर दिया? तन्नै के नहीं करया? हैं? इस शकल के पालने पड़ेंगे। के करण लाग रहे हो? बावळे हो रहे हो क्या आप? मैंने क्या किया ऐसा? माफ कर दो। देख ले। ले, जबान काट दे, ठीक नहीं सै। बराबर का छोरा हो रहा है, आप नू हाथ ठाओ मेरे ऊपर, अच्छा थोड़ी ना लागे है। फिर छोरे तै और पिटवाओगे हमनै। देख ले, छोरे की धौंस दिखावै है। ये काम सै भाई, टाइम बदल लिए। टाइम बदल गया रामफल, के करां भाई? अरे ठीक हो गया, घड़ाई होगी, एक दिन तो टिकेगी। अगर फिर महीना 20 दिन बाद फिर सेक दिए। और? के कसूर है भगवान मेरा? जब लेवै मेरा कसम, मेरा जदे मार दे। माँ, माँ, ए माँ, के हो गया? कुछ ना होया बेटा। माँ, के बात भी, के हो गया? पड़ गई के, चोट चाट लागी, के हो गया? भाई, अपणा हाथ तै चोट लाग जावै ना, उसका इतना दुख ना आवै। और जब कोई दूसरा माणस दर्द देवै ना, जब बहुत दुख आवै है। माँ, के हो गया? किसने के कही सै? कोई अड़ोसी पड़ोसी नै किमे रोळा हो गया? के बात सै? भाई, किसे के लिए रोळा ना होया। घर में बैठे नहीं ये बिघन की जड़, ये करै सारे काम। मेरे ताऊ हो रहे? और तेरा बाप सै, इनकी सिखाइयां में चाले जा सै। आज काम जा रही थी बाहर नै, तो आंदे कलेश करवा दिया। और तेरे बाप ने नू भी कोन सोची, अक इसके कड़े डोगे लागण लाग रहे हैं, मट्ठा मटमाण लाग गया। अच्छा, कित सै मेरा बाबू? के करेगा? मैं बात करूंगा किमे नू। माँ, कोई बात कोन्या, इन्नै पड़े रहण दे, आपां चालांगे बाहर। कित जाओगा बाहर? माँ, कित्ते भी जावां, पढ़ाई छोड़ दूंगा मैं, वहाँ किते कुंडी गेर लूंगा। क्यों छोड़ देगा तू पढ़ाई? या तो मैं कोनी चाहती नै, अक तू पढ़ाई छोड़ देवे। इस्से मारी घर में पड़ी सूं मैं, अक तू पढ़ लिख के बड़ा आदमी बन जावे, ताकि ये जितने भी दर्द मन्नै सहे हैं, इन पर मरहम लाग जावे। माँ, फिर नू कै दिन पार पड़ेगी? पड़ जाएगी बेटा, न्यू कह्या करें, घणी गई और थोड़ी रही। जिस तरीके तै मेरे दिन कट गए नै, और कट जाएंगे मेरे। ठीक सै माँ, जिसी तेरी मर्जी, पर नू तो काम ना चालै। ये माँ पुराणे ख्यालात के सैं, आज के टाइम पे इन्हें ढलना पड़ेगा, ना तो ये तन्नै जिंदे जी नै कच्ची नै खा जाएंगे। ना बेटा, ये मन्नै कच्ची नै कोनी खावें, क्योंकि इनका लोभ है मन में, इन्हें मेरी जरूरत है, क्योंकि इस घर में और कोई लुगाई कोनी रोटी टुक्का पोण खातर। ये सिर्फ मेरे हाथ गोडे तोड़ सके हैं। और तू छोड़ इन बातां नै, मन्नै तेरे तै एक बात करनी थी। तेरी मौसी सुमित्रा तेरा रिश्ता बतावै है, तेरा रिश्ता हो जाएगा ना, मेरी बहू घर नै आ जाएगी, उसके सहारे मेरा भी जी लाग जाएगा। माँ, म्हारी तो जिंदगी कट ए रही है, क्यों किसे बिराणा टाबर की जिंदगी खराब करे? ये काचे भूत सैं, काचे भूत, माणस इंदर खट्टा नहीं हो सकदा। तो बेटा, न्यू तो बता, कंवारा रह कै नै के जिंदगी कट जाएगी? अरे मन्नै भी तो बुढ़ापे में सहारा चाहिए। सारी जिंदगी तो इनकी रांड नपुत्ती करते होगी, के बुढ़ापा नुए कटवा देगा? अरे मेरे भी तो हाथ गोडे दुखैं सैं, मैं कद तक चालूंगी, कद तक कमाऊंगी रे? ना करे माँ तू। ठीक सै, तन्नै जिसा ठीक लागे। अर कित सैं मेरे चाचे ताऊ और? मैं एक बार बात जरूर करूंगा इनतै। हर बार बात करे। माँ। के मिले? तू ब्याह भी कर देगी, किसे टाबर की जिंदगी खराब हो जाएगी, सारी उम्र हमनै पछतावा हो जाएगा। तू कहोगी तन्नै खाण नै बाज जाएंगे ये। एक बार मैं इनके कानां में तो बात गेर दूं। देख ले भाई, जिसा तन्नै अच्छा लागे, तू बराबर का हो रहा है, बाळक कोन्या। ठीक सै माँ, भीतर आ जा। ना तू जा भाई। माँ, पहला तन्नै दवाई दूंगा। अरे तू आड़े मूव ल्या के दे दे, मैं रगड़ लूंगी, जा तू भाई। बाबू। भाई जग्गू, इब इस ढूंढ में जीणा जाणा तो कुछ ना रह्या भाई। आड़ै होगी लुगाई की चौधर, हैं? अरे भाई, जो जी करे है, उड़ै जा है, उड़ै आवै है। म्हारी नहीं रह रही आड़ै कुत्ते जितनी भी इज्जत है। बस ठीक सै, अपणा पड़े हैं, टूक मिल रहे हैं। ठीक है भाई, जिसे किसे मिलेंगे, अपणा खाए जावांगे और के, दिन तोड़ने भाई अपणा तो। हाँ। हाँ। अरे क्या है दिन तोड़ो सो, कोई सा होक्का भरे नहीं बैठ्या, मन्नै सोची भरया भरया है, पी लिए। रे भाई, तेरी ए बाट थी, मखा भाई आवेगा, ओए ले आवेगा भर के नै, तो बेरा नी कड़ै जा रहा था। हाँ, ले। भाई, हमनै तो लागे ना था जो होक्का पी भी लेंगे, पर चोखा तू भर ल्याया। हाँ। यो भाई तो फसल बेच के आया था। हाँ भाई। अच्छा। हाँ भाई, फसल बेच के यार बुला लिया था आढ़ती नै, बोल्या भाई अपणा हिसाब किताब करवा जा। हाँ। और जो तेरे बचे हैं अपणा ले जा भाई। बढ़िया करया भाई। और क्या भाई? ना, सही है भाई। ले भाई, ये पकड़ फसल। ठीक सै, गिण राखे, संभालने के जब यार तुमनै संभाल लिए, मैं के न्यारे संभालूंगा। भाई जुकर आढ़ती नै दिए, नुए मैं ले आया, अर नुए तेरे दे दिए। कोई ना, ठीक सै भाई, यहाँ प्रेम बण्या रहो, हमनै तो इसतै बढ़िया कुछ कोना। सब तै बड़ी बात या है। ठीक है भाई, म्हारे भाईचारे की मिसाल तो साबत गाम दे सै, अक इन बरगा भाईचारा किसे का नहीं। और भाई सतबीर, बंधी बुहारी की के होड़ हो सै? ठीक सै भाई, न्यू कहा करें, बोले भाई जैसी चीज नहीं जगत में प्यारी। भाई, भाइयां का प्यार बण्या रहो, बाकी सब सारी दिक्कत परेशानी दूर भाज जावै सै। और भाई, एक मेरे तै बड्डा भाई और एक मेरे तै छोटा भाई। भाई ठीक सै, भगवान बस नुए प्यार प्रेम बणाए रखै। हाँ। और तो गंगा नहाए जिसे हो जाए, फिर और के चाहिए? और दो हाथ सै मेरे। गंगा नहाण तै ना होवै। घर में किमे बीरबानी हो, उसकी इज्जत करनी सीख ले। और मेरी माँ बाहर पड़ी कुल्हाड़ण लाग रही, फिर पीट दिया थमने वा। अरे किसने पीटी है? के लठ मार दिया तेरी माँ के, उसकी तो आदत सै कुरणाण की, रांड के बाहर आया होगा। बाबू, किमे थोड़ा बहुत सोच विचार कर लो थम। बुढ़ापा में राम का ना लिया करें, अर थम दूसरा दिन घर में नारदन चाहिए रखो। भाई, यो इब हमने कॉलेज की बात बतावैगा। भाई, पढ़ा दिया, लिखा दिया, इब यो म्हारे पे शिक्षा झाड़ेगा ना। एक तो इसने दूर करो, सारा दिन इसने। ओ, पंचायती चीज सै या। हाँ, पंचा का प्याला कहा करें इसने। हो लिया पहला। हाँ। मेरी माँ एक बीरबानी, सारे घर के वा काम करे, डांगर ढोर का वा करे, घेर गितवाड़ का वा करे, अर उसे गेल थम कुछ रहने रखो, अच्छी बात नहीं सै काका ये थारी। बेटे, डांगर ढोर का, घेर गितवाड़ का, इब ये तेरे बाबू हर करेंगे, और बाहर का तन्ने बेरा कितना काम सै। सै काम। ठीक सै बाबू, बढ़िया इज्जत के झंडे लहरा रहे सै। किते भी जाऊं गाल में, कहूं सै वो आ गया जिसका घर में लुगाइयां ने पीटे सै अर कड़े रहे सै। कौन कहता? नाम बता उसकी साले की, जाड़ पाड़ ल्यावां हम तीनों भाई। घर में लुगाई पे जोर चाल रहा थारा, बाहर ने कुत्ता जितनी कदर कोनी, क्यों साची कहो हो? क्यों कोन्या? फैसले ना होंदे म्हारे बिना, पंचायत में लुगाई बुला के ल्याऊं बिना फैसला ना होवे। अच्छी बात कर दी रे छोरे तने। घर का फैसला होंदा कोन थारे पे? हाँ। बीरबानी पे हाथ ठावे, इसे भीत पे ठा दिया। अरे भाई, बात सारी उल्टी बोला है, किमे काम कह दे, थारे पे नहीं बनता। बता, हम काम करे जावांगे के? ताऊ, तू घर में सब तै बड़ा सै, तन्ने समझाने चाहिए। अर तू सब मैंने को लुगाई तै भुंडिया जनानी आले काम कर रहा। अरे समझा बुझा के मानदी तो कोनी, को करे भी, फिर के करे भी? घर की माँ बाहर ते तन्ने करवा रखी सारी यार। हाँ, हमने करवा रखी, वा कोनी दिखदी। ओ भाई डट। हाँ भाई, जब तेरे बाबू हर बैठे तो बाहर के काम वा करके आओगी काम। ठीक सै बाबू, थारा कोई ना जीत सकता। तू मैं तो बोल्या कर। तू बोल, तेरा काम के? हाँ। बस यो काम सै, मेरी माँ ने जिक्रा करे, मेरी मौसी सुमित्रा आगे, अर कोई छोरी छारी है नहीं गाम में उसके, तो मेरा रिश्ता की बात चल रही सै, कदे तड़के नू को पता ही कोन्या। या है तो बीमारी सै, उसका आगे बात पो दी, हम मर गए। अरे, छोरे का रिश्ता वा देखेगी, ये तो भाई नाक कटने का काम हो गया कति गाम में। अरे, ये श्लोक सुनाना आया था, अक किमे रिश्ता के बारे में बतलाना आया था, हैं? आपे हो रहा करता धरता सारा, पूछना नहीं किसे ती, के करना चाहिए, के ना करना चाहिए, कह कहने, अरे हो जा, हो जा, के मतलब था भाई वो? अरे रांड की सखाई में चल रहा भाई यो, जिसी आप सै उसा यो रिंगटा बना लिया इसने। भाई सतबीर, यो थोड़ा तो बालक सै यार, रांड असली खप्पर भरणी सै, इसने पढ़ा के भेजा है या, उसकी तो हिम्मत नहीं म्हारे स्यामी बोलण की। अरे जब क्यां की बाट सै, सुसरी का तार दे चाम जाके, नू घर में राणी कहण करवाओगी के? अरे के थोड़ा पिट्टू सूं, तुम देखण लाग रे। अरे भी उसके दो बैत तो मार के आऊंगा हरामजादी के। जा। ये देखिए। हराम कर दिया भाई, ये छोरा भी बेरा नी के सिखावा है इसती, यूं ही बेवकूफ हो लिया जमा। अरे ठीक सै, यो तो अपना भाईचारा ठीक सै, ना तो भाई नू कहा करे सिर पे के खेल जाए तो। ना भाई, कसूती है ये तो जमा। ये तो भगवान के काबू कोनी आवा, पर तो कुछ भी कोनी। अरे चाल भाई, सारे हाँ, चाल देख तो लिया, कदे वो उसने और बड़ो ले। किसने, उसने? और है? अच्छा। वो जा रहा है। चल भी, चल, देखांगे आपां भी। और के? आ जा। ओए, माँ लेटा भी ना जा रहा। ये बेहूदी रांड क्यूकर टसकण लाग रही सै? के हो गया? ये गोली लाग गई तेरे? मेरे तो कुछ ना हो गया। अरे ना। तो मन्ने के कर दिया इब? के करेगी तू और इस तै बत्ती? तो किमे करा भी होगा। तू छोरे का रिश्ता करवाओगी? हम मर गए। तो थमने तो सुध सै कोन्या, 26 साल का हो रहा सै, नुए पां तै पां बढ़ांदा हांडे जागा के, और किते सुथरा रिश्ता आवे है तो होण ना दियो। डट जा, ना जेवड़े तुड़ावे। हम किते चले गए के म्हारी इज्जत का नाश करेगी? इसा तो मन्ने कोई गलत काम भी ना करया जो मन्ने खाण न हो रहे हो कती। ए खप्पर भरणी रांड, मैं मर जा ना, जब मेरी छाती पे चूड़ी फोड़ कर फेर ब्याह लिए इस छोरे नै। तू क्यां तै बोलण लाग रहे हो? इसा के गलत कर दिया मन्नै? ठीक बोलूं, जी तो इसा करे तेरे हलक में यो डोगा दे दूं। सारी उम्र सिर्फ मारे हैं मेरे, और कुछ ना करया। के गोली मार दी? तन्नै मेरी देही बधा राखी है मार मार। बाबू, के करण लाग रहा है तू? अरे, या न्यू मान जाएगी। अरे, या मान जाएगी, तू कुकर मानेगा? शर्म ना आंदी बुढ़ापा में? के कर दिया? अरे, हमारे जीते जी या तेरा रिश्ता ल्याओगी? फिर थामनै तो सोधी सै कोन्या, और के करे? अरे, आज पाछे मेरी माँ कै हाथ ला दिया ना बाबू, ठीक नहीं रहेगी। ना भाई, भाई, यो तो न्यू चाहवै है अक इस घर में कती गंवार लुगाई आवै, जो इनके जूते के तले रहवै, जिस तरियां ये कहवै ना, उस तरियां काम करे, ज्यूकर के आज तक मैं करती आई हूँ। घणी ना बोले। बाबू, टेम सै भी सुधर लो, बदल ले अपनी सोच नै। अरे सुधरण नै के, हम थोड़ी कूदां सां। माँ। ठीक सै के? सर है। माँ का है जरा। सतबीर। हाँ। अरे क्यों कलेश मचा रहे हो तुम? अरे यार, एक रांड सै घर में, या काबू में ना आती। के बात है? बात तन्नै बेरा कोन्या चाचा, के बात सै? रे सतबीर, तन्नै बेरा कोन्या बात का? जब तै या रांड इस घर में आई सै, जब का कलेश सै इस घर में। ठीक कह सै भाई, या तो इसी निर्भाग लुगाई घर में बड़ी सै। जिस दिन इसके पां पड़े थे, बाबू गुजर गया, थोड़े दिन पाछे माँ गुजर गई, अर फेर वा तेरे आली बोड़िया भी गुजर गई। अरे या तो मनहूस सै मनहूस, खागी सबके नै, मलियामेट कर दिया इसनै घर का। चाचा, जबान संभाल के बोलिए, के उल्टा सीधा बोलण लाग रहा तू? तेरे ही माँ बाप थे, तेरी माँ तन्नै कितनी आच्छी लागै सै, मरी होड़ी का दुख हो तन्नै, अर मेरे तो जिंदे जी स्यामी बैठी है, शर्म नहीं आंदी तमनै? अरे शर्म, अरे शर्म तो इसनै आनी चाहिए, देख दादी बनी बैठी आ, भाई खड़े हैं बड़े, और देखिए इसका माड़ी भी लिहाज कोनी, अक उठ लेवै। खाट पै टंगी बैठी हाँ सै। तो फेर तोड़ के गेर राखी सै या, इसकी उठण की आसंग रह रही सै? हाँ। के करे है? थमनै मेरे बाबू तै समझाणा चाहिए, थम नीचे आग लगाण लाग रे, डूब के मरोगे, नरक कुंड में पड़ोगे थम। घणा ना बोल रे। अरे भाई, बोलो। दिखा टेम इसा आ गया, इसकी जगह ओला हमने करना पड़ेगा। हाँ, कर लेगा तो ठीक रहेगा। और दिखण लाग रही है। इज्जत रह रही ताऊ कोई थारे पल्ले, गांव में लिखो थू थू हो रही सै। या डक डक करती, इज्जत तो इन्नै खो राखी म्हारी। अरे डट भाई। हाँ तो तू करया कर घेरनो रहा काम, जित तो थम भीतर थारे होक्के बाजै। अरे होक्के बाजेंगे, खेत का काम भी कराएंगे। हाँ, करो, वो कर दिया नाज खड़्या सारा, वो मन्नै कढवाया थम अरे करे। डट जा। चुप हो जा। देखा है ना, तेरी भी देही खार मांगै है मेरे ख्याल में। बेटा, चुप हो जा। माँ। इनका आगे बोलना, भैंस का आगे बीन बजाना सै। माँ, तेरे ठौड़ ठिकाणा कोनी माँ, हजार बर हो लिया, चाल इस ढूंढ तै लिकड़ ले, फिर तेरे भी न्यू ए आड़ै पड़ूंगी, आड़ै रहूंगी धोरै। चुप हो जा, हाथ जोड़ूं, चुप हो जा रे। आज पाछा हाथ ना ला दिए मेरी माँ कै, बता दिए थारे तई, ठीक नहीं रहेगी नहीं। बोल बाला रे, इब गट्टे झांगड़ू इसके, सहज की ना कलियारी रांड, और तेरे भी ठोकूं दो। ठीक नहीं रहेगी बाबू, शर्म करूं मैं, बराबर का रहा हूँ। अरे तू बोल बाला रे, देखे माँ का बेटा, इसके गट्टे तुड़वा जाता रहेगा तू। तो हमने कोनी माँ, इन्हें शर्म आवे, बेशरम हो रहे हैं तो। चल माँ, डॉक्टर की दिखा के लाऊंगा। हाँ, बड़ी इसके तू शेरी मार दी हमने। ले जा, करवा ले। हाँ, इसने तो नौटंकी आ रही है। देख, देख। तू इस तो पर रोओगे एक दिन, रोओगे माथा पीट की। चल भाई। हम तो मरे रहो, हाँ। खड़े के पड़ लिया, दूसरा मारे पे देख। हाँ। हम ना ध्यान भूखे रहो, हाँ। ओए माँ, लेटा भी ना जा रहा। ये बेहुदी रांड क्यूकर टसकण लाग रही सै? के हो गया? ये गोली लाग गई तेरे? मेरे तो कुछ ना होया। रे नो। तो मन्ने के कर दिया इब? के करेगी तू और इस तै बत्ती? तो किमे करा भी होगा। तू छोरे का रिश्ता करवाओगी? हम मर गए। तो थमने तो सुध सै कोन्या, 26 साल का हो रहा सै, नुए पां तै पां भिड़ांदा हांडे जागा के, और किते सुथरा रिश्ता आवे है तो होण ना दियो। डट जा। एक्शन। डट जा, ना जेवड़े तुड़ावे। हम किते चले गए के म्हारी इज्जत का नाश करेगी? एक्शन। आपे कहाँ हैं? एक्शन। इसा तो मन्ने कुछ करया भी कोन्या। रुक जा यार। एक्शन। इसा तो मन्ने कोई गलत काम भी ना करया जो मन्ने खाण न हो रहे हो कती। एक्शन। ए खप्पर भरणी रांड, मैं मर जा ना, जब मेरी छाती पे चूड़ी फोड़ कर फेर ब्याह लिए छोरे ने। तू क्यां तै बोलण लाग रहे हो? इसा के गलत कर दिया मन्नै? ठीक बोलूं, जी तो इसा करे तेरे हलक में यो डोगा दे दूं। सारी उम्र सिर्फ मारे हैं मेरे, और कुछ ना करया। के गोली मार दी? तन्नै मेरी देही बधा राखी है मार मार के। बाबू, के करण लाग रहा है तू? अरे, या न्यू मान रहा है। अरे, या मान जाएगी, तू कुकर मानेगा? शर्म ना आंदी बुढ़ापा में? के कर दिया? अरे, हमारे जीते जी या तेरा रिश्ता ल्याओगी? फिर थामने तो सोधी सै कोन्या, और के करे? अरे आज पाछे मेरी माँ का हाथ ला दिया ना बाबू, ठीक नहीं रहेगी। ना भाई, भाई, यो तो नू चाहवे है अक इस घर में कते गंवार लुगाई आवे, जो इनके जूते के तले रहवे, जिस तरियां ये कहवे ना, उस तरियां काम करे, ज्यूकर के आज तक मैं करती आई हूँ। घणी ना बोले। बाबू, टेम से भी सुधर लो, बदल ले अपनी सोच ने। अरे सुधरण ने के, हम थोड़ी कूदां सां। माँ। ठीक है क्या? सर है। माँ का है जरा। सतबीर। हाँ। अरे क्यों कलेश मचा रहे हो तुम? अरे यार, एक रांड सै घर में, या काबू में ना आती। के बात है? बात तने बेरा कोन्या चाचा, के बात है? बात या सै, न्यू कह छोरे का रिश्ता ल्याऊं सूं, ना, ना, फलाणी करवा। इसने बेरा है उस सीन में। एक्शन। बात का तने बेरा कोन्या। एक्शन। रे सतबीर, तने बेरा कोन्या बात का? जब तै या रांड इस घर में आई सै, जब का कलेश सै इस घर में। एक्शन। ठीक कह सै भाई, या जब तक घर यार मंजीत ना बुढ़ा दे। एक्शन। ठीक कह सै भाई, या तो इसी निर्भाग लुगाई घर में बड़ी सै। जिस दिन इसके पां पड़े थे, बाबू गुजर गया, थोड़े दिन पाछे माँ गुजर गई, अर फेर वा तेरे आली बोड़िया भी गुजर गई। अरे या तो मनहूस सै मनहूस, खागी सबके ना, मलियामेट कर दिया इसने घर का। चाचा, जबान संभाल के बोलिए, उनकी उम्र हो रही थी था। एक्शन। चाचा, जबान संभाल के बोलिए, के उल्टा सीधा बोलण लाग रहा तू? तेरे ही माँ बाप थे, तेरी माँ तने कितनी आच्छी लागे सै, मरी होड़ी का दुख हो तने, अर मेरे तो जिंदे जी स्यामी बैठी है, शर्म नहीं आंदी तमने? बोल। एक्शन। रे भाई, ये तो माणस खाणी है जमा। एक्शन। शर्म कर लो तम किमे। रे छोरे, के शर्म करां, या पक्की बेशरम है माणस खाणी, बाबू ने खाएगी। वो तो बोल। एक्शन। शर्म कर लो किमे तम थोड़ी बहुत है। अरे या देख, दादी बनी बैठी बीच में, इन्हें शर्म आवे के? पहला बोल यार, मान। एक्शन। शर्म कर लो तम किमे, शर्म है। अरे के शर्म करां, या बैठी माणस खाणी, देख सारयां के बीच में, इन्हें शर्म नहीं आंदी। देख, न्यू नहीं है कि वो बड़े बैठे हैं, खड़े हैं और आप अटक गई। एक्शन। शर्म कर लो तम किमे, शर्म है। अरे शर्म, अरे शर्म तो इसने आनी चाहिए। देख दादी बनी बैठी आ, भाई खड़े हैं बड़े, और देखिए इसका माड़ी भी लिहाज कोनी, अक उठ लेवे। खाट पै टंगी बैठी। हाँ, तो फेर तोड़ के गेर राखी सै या, इसकी उठण की आसंग रह रही सै? हाँ। देख रहा है। थमने मेरा बाबू तै समझाणा चाहिए यार, थम नीचे आग लगाण लाग रे, डूब के मरोगे, नरक कुंड में पड़ोगे थम। घणा बोल रे। अरे भाई, बोलो। दिखा टेम इसा आ गया, इसकी जगह ओला हमने करना पड़ेगा। हाँ, कर लेगा तो ठीक रहेगा। और दिखण लाग रही है। इज्जत रह रही ताऊ कोई थारे पल्ले, गांव में लिखो थू थू हो रही है। यहाँ न डक डक कर दी, इज्जत इन्हें खो राखी म्हारी। अरे डट भाई। हाँ, तो तू करया कर घेरनो रहा काम, जित तो थम भीतर थारे होके बाजे। अरे होके ही बाजेंगे, खेत का काम भी कराएंगे, हाँ, करो। ओ कर दिया नाज खड़्या सारा, वो मन्ने कढवाया थम अरे करे। डट जा। चुप हो जा। देखा है ना, तेरी भी देही खार मांगे है मेरे ख्याल में। बेटा, चुप हो जा। माँ। इनका आगे बोलना, भैंस का आगे बीन बजाना सै। माँ, तेरे ठौड़ ठिकाणा कोनी माँ, हजार बर हो लिया, 40 ढूंढ तै लिकड़ ले, फिर तेरे भी नू ही आड़े पड़ूंगी, आड़े रहूंगी धोरे। चुप हो जा, हाथ जोड़ूं, चुप हो जा रे। और आज पाछा खबरदार हो, किसी ने मेरी माँ तै किमे कह दिया तो। अरे, ये अपना पर कर ले डोगा। समझ गया। अरे, देख ले, नाड़ पकड़ लगाओ यो। शर्म कही है? इसने तेरी शर्म खो दी। समाई ला कर मंजीत यार, इतना सीरियस। समाई समाई ला। एक्शन। आज पाछा हाथ ना ला दिए मेरी माँ के, बता दिए थारे तई। अरे, तेरी माँ मार करवा के मानेगी। एक्शन। ठीक नहीं रहेगी नहीं। बोल बाला रे, इब गट्टे झांगड़ू इसके, सहज की ना अकल यारी रांड, और तेरे भी ठोकू दो। एक्शन। एक सेकंड, एक सेकंड रुक। नू। एक्शन। ठीक नहीं रहेगी बाबू, शर्म करूं मैं, बराबर का रहा हूं। अरे तू बोल बाला रे, देखे माँ का बेटा, इसके गट्टे तुड़वा जाता रहेगा तू। तो हमने कोनी माँ, इन्हें शर्म आवे, बेशरम हो रहे हैं तो। चल माँ, डॉक्टर की दिखा के लाऊंगा। हाँ, बड़ी इसका तो शेर ही मार दिया हमने। ले जा, करवा ले। हाँ, इसने तो नौटंकी आ रही है। देख, देख। तू इस तो पर रोओगे एक दिन है, रोओगे माथा पीट की। चल भाई। हम तो बतेरे रोवां। खड़े के पढ़ लिया, दूसरा मारे पे देख। हाँ। हम ना ध्यान भूखे रहो, हाँ। जा, चले जा, चले जा, बोल बाला। देख ले रहा। बैठ जा तू रे। अरे पंचायत की बात है। नाश करवा दिया ढूंढ का। लोगां की पंचायत में फैसले करया करते, म्हारे खुद घर में न्याय नहीं हो रहा। मेरे भाई, पड़ोस में कान सुर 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 लाके सुना लोग। बता के कहूँ मैं? अरे के पड़ोसी म्हारा पुंजड़ पाड़ेंगे, बेट जो 22 किलो का एक लठ सै। अरे वो तो हमने शर्म आवे है यार, झंडे गाड़ी में कोई रंधी। अरे देख, डॉक्टर का बहाना करके गए हैं। अरे कितने नहीं, उड़े पां बढ़िया करने, अरे उल्टे आ जाएंगे। बता के इसके इतनी बार में गोली लाग ली। कुछ नहीं हो रहा मेरे यार, वहाँ हांडे आऊंगे किला दो किला दो, डक डक कर। अरे आ जाएंगे सतबीर, और जाएगी रांडी बुढ़ापे में से। छोड़ मेरा। आ जा। माँ, ए माँ। हाँ बेटा, यो के? कुछ है? कौन है यार? माँ, तेरी बोड़िया है। हाँ माँ, पूरी बात बताऊंगा। बैठ, बैठ जा। माँ, हम कट्ठे कॉलेज में पढ़ा करते। अर इब इसके घर के तो चले गए बाहर ने, माँ बाबू गुजर रहे थे और भाई भाभी विदेश में चले गए, या एकली होगी थी। ठीक म्हारा बोल मिल रहा था, मैं ब्याह कर लिया। यो तो सही काम कर लिया, पर बेटा। पर के माँ, घणी चिंता ना करे कर, समझा देंगे बाबू और ने भी, के इसी बिजली पड़गी, सुथरी छोरी बता देख। के बात होगी जी, आपने घर ने ना बताई थी अक हम ब्याह करांगे? ना ना, इसी कोई बात कोनी, जिक्रा तो मैंने कर रखा था, बस माँ के थोड़ी भूल लगी होगी। किम्मे कोनी माँ, ठीक सै, देख सुथरी छोरी है। ना बेटा, बहू तो घणी ए सुथरी सै, नजर ना लागे थारी जोड़ी के। हाँ। रे सतबीर। हाँ। यू के कर रहे हैं ये बालक? बेरा ना भाई। पांचू, मेरा बाबू है यो। अरे, कौन छोरी है भैया? अच्छा। बैठ जा भाई, बैठ जा। अरे, के माला मूला घाल रहे हो तुम, के रच रहे हो यो? बाबू, हमने कर लिया ब्याह आपस में। हैं? हाँ। अच्छा रे। सुनो, कर लिया। सुनो जी, ये तो आपके पिताजी हो गए, और ये दो बुड्ढे कौन हैं? ये फालतू मेरे भाई, एक बड्डा और एक छोटा। अच्छा, एक चाचा लागे है, एक ताऊ, इनका भी आशीर्वाद ले लूं सूं। ए बेटी, आशीर्वाद तो ठीक सै। अरे भाई, के सांग कर दिया घर में, यो के करवा दिया? ठीक कर दिया चाचा, इसे क्यों छो में आवो हो? अरे के ठीक कर दिया, नाक कटवा दी तने म्हारी। अरे गाम में मेल मांडा ना, भाती ना, कुछ ना करया। बाबू, जा लिया टेम वो मेल भाती मेहंदी पेंडी थारे। सुनो के, जब छोरे ने ब्याह कर लिया तो बहू ने भीतर जान दो ही। और आप इतनी दुखी क्यों हो रहे हो? और पिताजी, एक बात बताऊं, कोर्ट अनुमति दे है अपनी मर्जी ते ब्याह करण की, और हमने कोई गलती ना करी, हमने साथ रहना है तो म्हारे मेल मिलने चाहिए, ना कि थारे विचार। इतनी ना बोले। रुको। हैं? सतबीर, या तो भाई घेटी नीचे करवा देन बालकां ने अपनी। इन्हें तो गाम में लिकड़ने का काम ना छोड़या भाई। अरे कोई बरात ना, कोई ब्याह ना, कोई सगाई ना, बता नू सीधी घर में बहू आ जाया करे के? अरे यू के करे रहता लगदा रे म्हारे? म्हारे ती पूछा नहीं, ताछा नहीं, बेइज्जती काम करे तू। के बताऊं थामने, थारे लखण सै बताण जोगे, बणदा काम आडी लाठी थाम गेर दो। हाँ, तू बताओगा इब हमने काम। अरे, यो बालक देखिए, इसका ओला ना, पल्ला ना। आ तो जा लिए वे टेम, ओले पल्ले करया करते। आजकल बाबू मॉडर्न जमाना सै, टेम गेले बुद्धि ने समझा लो, थाम भी ठीक कर लो। मैं ठीक तो मैं करण आला सूं। ये छड़ी ना तोड़ के गेर दूंगी। इब यो एकला तेरी प्रॉपर्टी कोना, मेरा भी आदमी सै। देख्या भाई सतबीर, अरे खागड़, ओड बड़ा कर दिया तू, पढ़ा दिया, लिखा दिया, और तू हमने सिखावेगा? तो के सहन कर दिया? क्यों खामखा? रहना ना ढंग तै, ढंग तै रह लो। अरे थारी पुरानी विचारधारा ने बदल ले बाबू। के विचार बदलेगा तू म्हारे? ना बदलोगे ना, तो या थारी खटोली उस कूण में पड़ी पाओगी इब। हाँ। आड़े घल लगी, पंचायती माणस सानू है ना। आड़े रह गया, आड़े। पंचायती। मेरी माँ ना है सारी जो थारी ओट लेगी। अरे, इस घर में बीरबानी कदे ऊंची ना बोली। अच्छा, के समझो थम लुगाइयां नै? थारे पैर की जूती है। एक बात बता द्यूं, जूती जब अपणे आली पै आवै नै, तो सिर पे भी पड़ जाया करै। आगी समझ में? ध्यान तै सुण लियो इस बात नै। अरे ए भाई। बोड़िया, घणी ना बोले, पहले मैं म्हारी नाक कटवा दी तन्नै। अच्छा, थारै नाक है भी, इज्जत है भी थारै? सारा गाम तो थू थू करै सै, अक अपणी लुगाई नै पीटै है, खाण नै नी देता टेम पै, उसकी जात नी बूझता, थारै सै इज्जत। खाण नै तन्नै ना मिलता होगा। देख, लुगाई की फोटू कितनी मोटी सै या। दिखै है, घणी बात मारण की जरूरत कोनी और आपनै डरण की जरूरत कोनी। करो इसनै साइड में, इनतै भी के डरना। सही पाणी प्या। ठीक सै, इब आगी अकल थारे ठिकाणे, अर आजा डार्लिंग, थक रही है। रे भाई। ए मेरा सुसरा, क्यूकर बोल्या? अरे ये बहू सै, बहू वाला के लिया कोई हो? तन्नै करया होड़ कलेश सै यो। इसके करे कर्म सही हैं, जो आज यो म्हारे सिर पै गए। या आई और आज ये बुरा लाग रही, तर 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 तर। भाई सतबीर, कही थी किसे नै, गधा गऊ नहीं बन सकता, चाहे 100 बै गंग नवा ले। और ये तिरिया अपनी ना होती, आई बेटा। कितने लाड लड़ा ले। देख, क्यूकर गई है रांड, फर फर कर दी नू एकदम। इब तो पाँव उठ रहा छोरे के चाह में। नस ठा दिया इननै तो, पाके उठ रहा है, हम कित जावां। अरे फर्राटा बन रहा है जमा, भाजी जावै है, नू बेरा नी के आ गया। भाई। मेरा तो इसा जी करे गोली खा ल्यां। भाई, गोली खाए के पेंडा छूटे है, तो भाई जीना पड़ेगा। सुणो, सुणो, जीणा है तो काम भी करणा पड़ेगा। अर सारे अपणा अपणा काम संभाल ल्यो। आप इस छड़ी नै ल्यो अर जाके घेर में डांगरां का काम संभालो। और ताऊ जी, आप सुणो, आप तो खेत में सही हो, उड़ै जो पक्षी खेत नै खराब करै है ना, उननै उड़ा लियो। और हाँ, आप न्यू करो, घर में जो बाहर तै सामान ल्याणा है, वो माँ जी तै पूछो, वो काम आपका है, वो आप करोगे। आगी समझ में? हम काम करांगे ये? और रोटी नहीं खाते थम घर में? सतबीर, या बोड़िया सै के जहाज, या तो म्हारी भी दादी आगी। वो तो बाद में बेरा लागेगा कौन किसका के लागे है। इब उरै तै उठ ल्यो और अपणे अपणे काम लागो, दोबारा कहणा ना पड़ै मन्नै। अरे भाई, ये भी हमनै काम बतावैगी भाई। भाई। ये तो मैं चाला पाट गया। चाला के पाट गया? ये तो आग लाग गई भाई, कत्ती जमा टाइम के। माँ। हाँ बेटा। चलो बाजार में चलांगे, मन्नै कुछ सामान लेके आणा है। बाजार में? इब्बे पहले? हाँ, 10 बज गए, बाजार खुल गया होगा। तो काम तो कर लूँ मैं, सारे घर की झाड़ू पड़ी सै, बर्तन पड़े हैं बेटा। माँ, देख, वो बूढ़ा ठाली नै बैठा है, हुक्का पीवै है, कितना नुकसान करण लाग रहा है खुद की देही का भी अर तमाखू का भी। वो काढेगा झाड़ू? के बोलण लाग रही, मंदी बोल ले, सुन ली ना तो मेरी देही टूट जाएगी। हाँ, तो सुन लेगा तो ठीक है ना, अपणा काम लाग जाएगा। अर छोड़ो इसनै, बाजार में चल लो, अच्छे से कपड़े पहन लो। बूढ़े, हुक्का तो घणा ए पी लिया, ले थोड़ा सा काम। बेटी। मैं तो न्यू ही बोलूंगी, या झाड़ू पकड़ अर पार्क नै साफ कर दे। ए, मैं पार्क नै साफ करूंगा? शर्म नहीं आंदी तन्नै? और नौकर लगवावां के पार्क की सफाई खातर? थम के काम आओगे? ए बेटी, बड़े की खाट पर ना बैठा करे, किमे तो सूर सीख ले तू, पढ़ी लिखी है। मन्नै सारा सूर है, कित बैठणा है, किस तरह बोलणा है, मेरे तै सिखाण की जरूरत ना है, थमनै सीखण की जरूरत है। इतनी देर में तो खड़्या होकर काम लाग जाणा चाहिए था, बेशरम तो थम होए। डिम्पल, ना बोले ना। रुक जा माँ, क्यों ना बोलूं? अरे इब्बी भी देख लो कितनी बार कह दी, न्यू नी अक हाँ बेटी काम कर दूंगा मैं, दो रोटी ना खाते के घर में? ठीक सै बेटी, टेम सै थारा, हम बूढ़े हो लिए इब, जो तुम बोलोगे हमने तो करना पड़ेगा, दो टुकड़े खाने हैं। हाँ तो जाओ करो, जब्बे रोटी मिलेंगी। ठीक सै बेटी। ठीक सै बेटी। और हम बाजार में जावां हाँ, माँ भी मेरे साथ जावेगी। कदे लाग जाओ फोन करण, कित रहगी, कित रहगी, मन्नै बता दिया है, दोबारा नहीं बताऊंगी। आजा माँ। कोना का बेटी। चल। अरे यू ओला क्यों करया करे? चल भाई, इसा ए तो दिखणा हो गया। रे भागवान। हाँ। तन्नै थोड़ी बहुत शर्म आई? के हो गया, मन्नै के कर दिया इब? रे तन्नै मेरे भाई धोरै झाड़ू कढवाई। मन्नै ना कढवाई। गई तो बाजार में जब कढवाई उसनै। तो फिर मेरा के कसूर है? वा तो उसकी सोच, वा के करे, फिर मैं तो कुछ ना कहती ने। अरे सांपां की माँ तू सै। मन्ने कुछ भी ना करया जी, आप मेरे पीछे क्यां तै पड़ रहे हो? के ना करया तन्ने, इस घर का ऊंट मटीला कर दिया। मन्ने लागे नाश की जड़ या छड़ी ए है, अर इस छड़ी तै है ना ये बेकाबू हो रहे हैं, या ए नहीं होनी चाहिए इनका हाथ में। ए बोड़िया, जबान संभाल के बात करिए। नहीं तो के करोगे? नहीं तो दिखे सै यो हाथ? ओहो। 2.5 किलो का सै पूरा, सिर लागेगा भीत के जाके। और मैं के करूंगी वो सुन लो। के करेगी? फोन करूंगी थाने में, पुलिस आवेगी, छित्तर मारती ले जावेगी और फेर अक्कल ठिकाणे लागेगी। नहीं तो घर का काम करो, बाल्टी लाओ, टूटी दिखे है ना, सारे गमलां में पाणी दे दो। आगी समझ में? जब रोटी खाने मिलेंगी। हाँ, छित्तर मारे पुलिस अर तू है रोटी खुआओ हमने। मन्ने लागे ढंग इब्बे समारनी पड़े तू। एक तो या उंगली मेरे कानी करण की जरूरत नहीं सै, नहीं तो यो हाथ तोड़ के हाथ में दे दूंगी मैं। अरे रांड, छुटवा तो दे। मैं कोनी हाथ लगाऊं, मेरे भी मारेगी। नहीं, काम नहीं करना। ये हाथ ना लुगाई पे ठाण ते ज्यादा काम करते अच्छे लागेंगे। अगर रोटी खाणी है तो काम करना पड़ेगा। बुढ़ापे में तोड़ेगी बोड़िया तू। मैं तोड़ू तोड़ू नहीं, मैं बेरा ना के के कर दूंगी। ओ खड़ी खड़ी देखण लाग री रांड, छुटवा। मारेगी वो मेरे। अच्छा, इबी भी अक्कल ठिकाणे ना आ रही। करूँ फोन? हाँ? गाली देण लाग रे अपनी लुगाई ने। ना बेटा ना, काम करूंगा मैं, छोड़ ते दे। जा तो कर काम। अर माँ, चल, तन्ने कुछ करण की जरूरत ना है। दोबारा आऊँ ना, तो काम पूरा होना चाहिए। जाओ, जाओ, जाओ। काम नहीं करे के? ए, रुक जा। माँ, तू रुक। माँ, रुक जा, आज इसकी खाल उधेड़ूंगी। काम नहीं करता बुड्ढा। ए बहू, रुक जा ने। ओए, हे माँ, के जंजाल में फंस गई मैं। ए, रुक जा। ए, रुक जा। डिम्पल। रुक, छोड़ माँ। आई। ए, रुक जा। डिम्पल है। हे माँ। कित गया? कित गया बुड्ढा? ए, जाण दे उसने, जड़ै जावै सै वो। ना माँ। क्यों रहते रे? घणा बोला था मैं, अक घर की लुगाई काम करया करे। कित गया वो? ए, रहण दे उसने बेटी, तेरे आगे हाथ जोड़ूं, रहण दे। आड़े भी कोना। कित गया वो? आज तो उसका रिमांड तारूंगी। हाँ। काम नहीं करे। हाँ, के कब था? काम नहीं करूं। नहीं करे काम। नहीं करे। नहीं करे। डिम्पल। नहीं करे। डिम्पल। बता। करेगा ना काम? ए बेटी, छोड़ दे। माँ, तू चुप रह। हटे। छोड़ दे। हाँ। रोटी भावे, चूरमा भावे, चूरमा खाओगा, पर काम नहीं करेगा, ईब करेगा। छोड़ दे। डिम्पल, छोड़ दे बेटी। माँ, यो बुड्ढा न्यू मानण का था ही नहीं। इसने चाहिए रोज हलवा, चूरमा, परांठे। इब काम करेगा ना जब टूक मिलेंगे। और तू तो बीच में बोलिए ही मत। हाँ, ताऊ, आ गया ज्ञान सा? हाँ बेटी। हाँ, खड़े हो ले तो काम कर ले इब। हाँ बेटी, सारा काम। ना तो मन्ने दोबारा राउंड लेना पड़ेगा। बेटी, सारा काम करूंगा। हाँ, उठ ले तो। हाँ बेटी, सारे काम करूंगा, करूंगा। झाड़ू भी करूंगा, पोछा भी, बर्तन भी, सफाई भी। ए बेटी, तेरी, हट, तेरी काली को बेटी, छोड़ दे, आजा, छोड़ दे बेटी, आजा, छोड़ दे बेटी। खड़ा हो ले तो, काम कर ले। मैं तो थक गई मार मार के। और माँ, तू घणी बेर ना लिया इस बुड्ढे की। मर जाएगा, मर जाएगा। कितने ना मरता यो? खड़ा हो ले, काम कर ले। करूंगा बेटी, करूंगा बेटी, करूंगा। करूंगा बेटी, करूंगा। चले आजा। करूंगा बेटी। भाई। हाँ भाई। आज तो सारे घर की झाड़ू काढ़ी, कड़ जमा पाटण नै होगी, न्यू लाग्गै जणू कड़ टूटे जागी। बेरा ना, अक क्यूकर करया करदी इतना घर का काम। अरे भाई, तन्ने झाड़ू झाड़ू काढ़ी, सम कड़ पाट ली। तू सारी बागवानी में पाणी घाल्या मन्ने, और मेरा तो बोड़िया नै इसा हाथ मरोड़ दिया। छोटू आया ना गया, या तो तितर पंखी है। अरे भाई, थारे गेले बणी जो बणी, हाँ। मेरी तो सुण ल्यो। अरे साबत गाम में रैली काढ दी मेरी। सासू बहू गेले भाज ली पाछे पाछे। न्यू म्हारा डोगा बगा के भाण पड़ाका उठा भाई। ओहो। पूछे ना भाई, देही के जमा तीन तेरह बना दिए रे। फिर भाई, एक काका, बात तो के बात है? हाँ भाई, आ जा। कुकर को ना रोना लग रहा है। भाई, के करां भई, काम ही सा हो गया। भाई, सारे दिन हो गए झाड़ू काढी बेटा। हम सारा दिन के सोवां थे बेटा, जब कुरड़ आऊं से। गाछ है सारा। अरे तू इस बोड़िया ने भाई किमे समझा नहीं सकदा छोरे? अरे चाचा, के समझाऊं? ए थारे पै तो घेर गितवाड़ का घर का करवा, मेरे पै तो घाघरी भी दुआवे से। अरे ऊपर ग्रैपटे मारे वो नहरे, थानेदार घर में आ गया। सुसरे, हम ले आए थे इसने। हाँ बाबू, न्यू हिसाब लगा, तो हमने तो तीन माणस सारे काम करे हैं। और मेरी माँ सारी उम्र होगी एकले काम करदी ने, उसका क्या हाल होंदा होगा, देखे ने। रे भाई, तेरी माँ की ना बूझे, तेरी माँ की तो हमने कदे इज्जत ना करी। इज्जत करनी चाहिए थी सतबीर भाई, वा तो घर की लक्ष्मी थी, लक्ष्मी। भाई, हम पुरुष प्रधानी में जिंदे रहे, हमने अपने घर की लक्ष्मी की सदा बेइज्जती राखी, उसती कदे मान सम्मान नहीं दिया। ठीक है सतबीर भाई। अरे, हमने तो इब जाण पाटी, औरत कितना काम करया करे। ठीक कहो सो भाई। अरे, सारी उम्र उसने डोगे भी खाए बेचारी ने, गाल दुफड़ भी खाई, और भाई सारा काम करया। अरे, हदे छाती है भाई, धन्य है वो उसके माँ बाबू उसने जामण आले। ठीक है। इब मन्ने न्यू लागे है माँ, इस घर में सुधार हो गया, सुधर गए, माणस बन गए ये। हाँ बेटी, हमने अकल आ गई बेटी। म्हारे या बात समझ में आ गई कि औरत जो है ना, घर की लक्ष्मी हो है और उसका मान सम्मान करना चाहिए, ना कि उसका अनादर करना चाहिए। हाँ बेटा, इसे माणसां का यो इलाज होना चाहिए जो तन्ने करया, जब आँख खुलेंगी दुनिया की। हाँ, बढ़िया काम करया बेटा। जितने भी ये बूढ़े ठहरे हैं नी, इनने भी थोड़ा बहुत काम करना चाहिए। बात या ना है कि बूढ़े ठहरां ने काम करना चाहिए, जरूरी तो या था अक जो घर में लुगाई सै, वा सारा दिन घर के काम करे, थारी सुणे भी, ओटे भी, अर फिर भी थम उसने पैर की जूती समझो, कम तै कम यो तो नहीं होना चाहिए। ठीक है बेटी। ठीक है बेटा, उसकी इज्जत करनी चाहिए हमने। या गलती है हमारी बेटी, हम मानां सां। हाँ ताऊ, आज शर्म तो आख्या की हो है, अर थम तो मेरी माँ ने कति घूंघट में राख्या करते। देखो कितनी दुख पावे है या। कोई बात ना बेटा, नू कह्या करे, लुगाई की चुंदड़ी ने सिर पर धरे पीछे करोड़ा की हो जाया करे। अर मेरे घूंघट करण ते या चुंदड़ी पाट थोड़ी ना जावेगी, लेकिन आदमी ने सिर्फ नू समझना चाहिए, अक औरत घर में आवे, सारे काम करे, उसकी देही मत तोड़ो, क्योंकि वो सारा दिन तो घर का काम करे और फिर थारी गाल दुप्पड़ खावे। क्यों, किसने हक दिया थारे ते यो काम करने का? ठीक है स्याणी तू। ठीक सै बाबू, आगी समझ इब? हाँ बेटा, आगी समझ। इब घर में सुख शांति राखियो आगे तै। बिल्कुल सुख शांति रहेगी बेटा। म्हारी तो आंखें ही खुली सै कि औरत कितना काम करे सै, अपने सारे घर ने ढके राखे सै। माँ, इब तेरा घर कति सुधर गया है, तेरी मुट्ठी में हो गया है, जुकर तू कहेगी ना, न्यू ही रखेंगे। अर मैं न्यू कहूँ, म्हारे घर के बाट देखते होंगे, मन्ने भी म्हारे घर ने छोड़ आओ। हाँ, चाल, छोड़ के आऊंगा। कड़े छोड़ आवे? कड़े बेटा, किते? मेरा बाबू धोरै। बेटी, न्यू क्यूकर बोली तू? मैं ठीक कहूँ हूँ, मैं तो उरे थमने समझाण, सिखाण, अक्कल लगाण खातर आ रही थी। बाबू, हमने कोई ब्याह भी ना करया था, यो तो ब्याह का एक नाटक था, थारी आँख खोलण खातर। अच्छा। तो बेटा, कुछ इसा कोनी हो सकता अक तू हमेशा खातर इस घर में रह जावे? अर मेरे बेटे खातर सब तै बढ़िया तू ए छोरी है। तू बहू बन के बेशक ना आई हो, तन्ने बेशक झूठी शादी करी हो, पर म्हारी नजरां में या शादी बिल्कुल सच्ची है। अर मैं न्यू कहूँ हूँ, इब तो तू बेशक अपने घर ने चली जा, पर ब्याह के ने जल्दी मेरे घर में आ जा। उस खातर तो मेरे बाबू तै मिलना पड़ेगा, मेरा बाबू कहेगा, वो ही होगा। हाँ, तो क्यों चिंता कर रही है? ये तेरे तीनों बाबू थारे घर ने पहुंच जावेंगे। ठीक है बेटी, चिंता ना करे, तेरे बाबू तै ही बात कर लेंगे। अरे बेटी, तो तन्ने इसे घर में आणा है। जब तन्ने यो घर स्वर्ग बनाया है, तो यो घर तन्ने संजो के राखणा है। अरे भाई, आणा के, ल्यावांगे। ठीक है भाई। और इसका माँ बाबू ने मनावांगे और म्हारी बेटी ने ल्यावांगे। हाँ।